माँ। हाँ बेटा। बस कर, ठा कै धर दे इन्ने भीतर। ए, इब गाम की दो चार लुगाई और रह रही सैं, वे आ जाएंगी तो सांझ नै संदूक में गेर दूंगी मैं इनने। के भरोसा है माँ, आऊंगी कि ना आऊंगी? ए, आवेंगी। ए, राम राम ए कोमल। राम राम बेबे पुष्पा, ठीक सै के? ए, ठीक सूं। काल तो टाइम कोन्या लाग्या था जीजी, सोच्या ले आज देख आऊं। ए, कोई बात ना, इब तो राममेहर की बहू और रह रही सै, वा भी आवेगी। देख ले बेबे, सुथरा ए कर दिया उनने तो प्रोग्राम म्हारे तो। सुथरा कर दिया? और? इसका तो के माना कपड़ा लाग्या मन्ने तो, या तो ऊं है जणू तो वे मांगण आली नी आ जाया करें, उन ती देण लेण की लाग्गी या तो मन्ने। ना ए, इसी तो कोई ना बात। देख, या भी मन्ने तो इसी लागी। तू नू कह बढ़िया दे रख्या, मन्ने तो ये ऊं लागे तीळ, मन्ने तो काम की ना लागी एक भी। यो देखिए, इसे बढ़िया बढ़िया पीले चाल रहे हैं, पैच के आड़े बने बनाए। बेरा ना यो भी किसा है, सिंपल सिंपल से हैं सारे के सारे, एक भी काम का ना लाग्या मन्ने ते। ए बेबे, तन्ने देखणा हो देख ले, नार कुचार तो काढे ना। ए ठीक सै, तू तो बुरा मान रही सै खामखा में। मैं तो एक पते की बात कहूँ, पर या भी देख ले, कोई ना, मन्ने के समा के पहरणी सै। हाँ ए पुष्पा, तू इतनी बोलण लाग रही, गाम की और लुगाई भी आई सै, वे तो किमे ना बोली। ए बेबे, कोई तो मुंह पे कह दे और कोई भीतर में बोच के चल्या जा। मन्ने तो साफ कहणी, सुखी रहणा, मन्ने तो नू सै। इब सारी तेरी बड़ाई धरगी होंगी, पर मन्ने तो इसा कुछ लाग्या कोन्या। मुंह पे कहण ना आई ना, मैं तेरे आगे पीछे के सारे पाछड़े काढ दूंगी। ए के काढेगी तू आगे पाछे के, तू धर आगे ना तू। देख, मेरी बात सुणे, तेरा छोरा था, ब्याह गया, के तीळ आई, तू तो इतने बड़े बड़े राग गा रही थी। तेरा तो गलतफहमी है, रागड़ तो तन्ने बणा रखा था। गलतफहमी तो तेरे बरगी का हो रही सै, समझ गई ने? मैंने तो अपनी बहू के कदे राग ना गाए। सांग क्यों काढे? सांग कढवाओगी तो काढ दूंगी, या के बात सै। पर तेरी बहू की तरह नू सांग ना काढे। मन्ने मेरी तो बहू नू ल्याई, मेरी बहू इसी सुथरी सै, मेरी बहू ने यूं कर दिया, नू कर दिया। मेरी बहू के गुण तो मन्ने कदे ना गाए, जिसी सै कोनी गुण जोगी वा तो, तो गावणी करते हैं। मेरी तो सै बेबे, ऊपर तै नीचे तै गुणां की भरी सै मेरी बहू तो। तेरे लिए में के गुण सै बताइए, अवगुण किते की वा? ए गुणी हो चाहे अवगुणी हो, ठीक सै, तेरे घर ना खाण तै भी उन्हें भेजती कोन्या। अर तू, तेरा के, तेरा तले तै ऊपर ती के गुण भरया सै इसमें? तू ए गुण गावे है के? बाहर कोई गुण ना गांता, ना तेरे ना तेरी बहू के। बाहरले तै हमने के लेणा देणा सै, तू ए हांडे बाहरले के लिकड़दी बड़दी। लिकड़ती बड़दी ना, अर किसके हांडूं सूं जीजी, तन्ने बुलाई तो मैं आगी ना, तो इतना टाइम मेरे धोरे भी ना था, ठीक है, तन्ने धक्के खाती आणा। टाइम कड़े तो होता, तेरी बहू तो तन्ने तासे राखे सारी हाण। क्यों, क्यां में तासे है? उन्हें मैं बास दूं, वा मन्ने बासेगी? बकवास ना करे, थोड़ी है ना लिमिट में बोल ले। रुक जा, पत्तल ना पड़वा पुष्पा अपने, अपने घर की राही हो ले। पत्तल तो मैं तेरी पाड़ दूंगी, पर क्यां ती तेरे मुंह लागणा है मन्ने? देखे ना इसी, पर बहू ना खा ली मैं, इसकी वजह तै मन्ने सारे गांव में सुणना पड़ रहा है। गाला रांड तू, तन्ने बणाऊंगी मैं ठीक। ए तू रहण दे, रहण दे, चली जा अपने घर ने। डके ढोल ना उगड़वा मेरे ते, नास करणी लुगाई तू। मान जा माँ, वा तो हो रही है जिसी है, तू क्यों उस गेल माथा मारण लाग रही? दुनिया तमाशा देखे है। ए मैं कोना माथा मार के राजी थी, सुसरी ना आंदी ठीक रहंदा। ठा ले बेटी ने, घाल ले, चल। बता, इतने सुथरे नहीं बिसरावे सै। बेरा ना कित चाली गी मेरे ससुरे आली रांड, नू बेरा जाग आयो, बस लिकड़ेगी इसकी, फिर ना इसके चोंचले पूरे ना हो। आजा, मारे आई माथा, कित जा रही थी? कित जा रही थी के, छूछक के लत्ते देखण जा रही थी, और कित जा थी? अरे तो बहनोड़, तन्ने नू बेरा मन्ने जाणा, मेरी बस लिकड़ा, मेरा सामान तैयार नहीं कर दिया? तन्ने तो बस की लाग रही सै, सबके पैक हो रहे हो, बैग भी ना ठाया जाता, सबके मैं हाथ में दे दूं तेरे। अरे तो जितना मेरा सामान तैयार कर रखा था, मेरा मुंह भी तो फूक सके थी, मतलब भी तो मेरा होना चाहिए। फिर ना तेरा यो हांडणा डटे जिद ने करके ये लाल होठां ने बगदे गाल में चुटले। ऊं ना हांडती धक्के खांती, बुलावा आ रहा था, छूछक के लत्ते देखण गई थी, और कित जाऊं थी मैं? फिर मेरे जाया पाछे चली जा, अक पहले जाना जरूरी था? जब टाइम ही था, वो लत्ते ठा के दे, मैं के उड़ै के थोबड़े देख देख आऊं मैं? थोबड़े कितने, मतलब भी सारी जाणू सूं, अक कितना के होया करे फिर ना। तमने तो मेरा खून पीणा नहीं सारी यार। ले दे वो झोला ठा के। सबके मैं तेरे हाथ में धर दे। हाथ में धर हाथ लगा के राजी नहीं। इतना अड़ंगा जाम रहा है, कोई सूध नहीं रिता इनकी, मन्ने ही पाड़ना पड़े सै। ये ना, ये होंगे क्यूकर बड्डे। आ गया बेटा। अरे तन्ने नू बेरा है, आज वो प्रकाश वो छोरी ने देख गए निशा ने, इतना बढ़िया परिवार बतावें सै, अर नू कहते चट मंगनी पट ब्याह कर देंगे हम तो। सुना है तन्ने? गुल्लू, तो के हो रहा है? तू तो हंसता खेलता आया करे, किमे बात होगी के? हैं? बात न किमे रह भी रहा माँ। किसी बात करण लाग रहा है? बात बता ना, के बात होगी? किमे ऑफिस में किसी ने कह दिया के, झगड़ा है किसी ते? मैं किसे गैल क्यों झगड़ा करूँ था माँ? चार जणा के बीच में बेइज्जती कर दी आज बॉस ने। बेइज्जती कर दी? क्या बात पे बेइज्जती कर दी, नू तो बता। ठीक बेइज्जती करी है माँ, साधन तो अपना सै कोनी, और बसां का तन्ने बेरा ए है, जड़ै आधा घंटा में जाणा, उड़ै 1.5 घंटा लगाऊं है। या बात तो तू ठीक कह है, वार तो तन्ने होए जाती होगी। तू एक काम करे ने, बाइक कढ़वा ले। तेरा दिमाग ठीक सै माँ? कित तै कढ़वा ल्यूँ बाइक? 25,000 रुपया की नौकरी करूँ हूँ, उसमें बाइक कढ़वा ल्यूँ और मनमाना कढ़वा भी ल्यूँ, मेरे पर तेल ए तेल पाटेगा उसका महीना आले दिन। या बात ठीक है भाई, नू तो काम चाले ए कोन्या। तू एक काम करे ने, या पैनी के काम आओगी, कह दिया था उनने, बाइक वे दे देंगे, हैं? और गाड़ी दे दे, तो उसते बढ़िया बात तो ना, धरती में हाथ थोड़ा टिक रहे सै। ये क्या दे थे माँ, इनने जो देणा था ना, वो ब्याह में दे लिया, आगे उम्मीद ना रखे इब इनते। ब्याह में के उनने पुंजड़ दिया था, खर्चा के सै उनके, बालक ना चिड़क ना, जिस पे ऊपर रुपया लगावे, या ये तो सै एक बडमा, इस ती ना देंगे और किस ती देंगे? फिर एक बात बता न तू, नू बीच बिचाला किस मुंह तै मांगू इन पे, अर ये दे देंगे तन्ने? तन्ने के जरूरत है उनते फोन पे कहण की, आऊं बीच बिचाला मांगण की, या के करेगी, हैं? इन्हें भेज, इस तै कह। के कहूँ? अक हाँ, तेरे भाई जाके नू कह, मन्ने गाड़ी देंगे, हैं? वो उसका काम सै, क्यूकर कहेगी? तन्ने इस ती कहणी सै, ठीक है? अर गाड़ी दे देंगे, चाहे बाइक दे देंगे, इससे की इज्जत बढ़ेगी, हैं? बात तो तेरी ठीक सै, इज्जत तो इसे की बढ़े, लेकिन मन्ने तो लगदा कोनी किमे देंगे भाई। तो इस तै बात कर, देंगे क्यों नहीं? वे तो नाचते कूदते देंगे। अर ना फिर वो क्या करे ना, अक सीधी आंगली तै घी ना लिकड़े तो टेढ़ी करनी मन्ने बढ़िया तरियां आवे सै। ठीक, तू बात कर ले उस तै। ठीक सै, कह दूंगा मैं, तो मेरे कहने में के जा है। हाँ, जा कह दिए। तो कह दिए, इब रोटी खा ले, चल। चल। और नू उदास ना रहा कर, मन्ने नहीं अच्छा लगता तू नू कती। के करण लागी? क्यां तै झूठ घालण लाग रहे हो, हैं? मैं झूठ घालण लाग्या था? और के, बड़े पछताओगे। मैं नू हूँ। के? तन्ने घर ना जाई कई दिन हो गया ना। हाँ, तो ये तो बार त्योहार चाल रहे, आड़े भी तो जरूरी है। मेरे सिवा कौन करणी आड़े? घर ना जाया। क्यां तै? काम सै। के काम? देख, तन्ने तो बेरा है, अपना ना तो किमे साधन। ऑफिस में जाऊँ, लेट हो जाऊँ, चार जणे सुननी पड़े वा न्यारी। हाँ, तो मेरे घर आ जाए के आड़े रोडवेज की सर्विस आ जाएगी। अरे वा बात कोनी, अरे वा बात कोनी। देख, तेरा भाई अर भतेरे ठीक कमावे है ना, उनका घणा खर्चा, उन तै कह देने साधन कढ़वा दे मेरे खातर। बावले हो रहे हो तम? इमा बावले आली के बात सै? बावले आली बात सै। एक बात बताओ, ब्याह ने कै साल हो लिए? इब उनते किस मुंह तै कहूँ अक मेरे धणी ने तम साधन कढ़वा के दो? अर वे क्यों कढ़वावेंगे? अगले कह देंगे, सहूलियत चाहिए तो भाई अपना कमाओ और करो। देण ने दाऊ दे दे, और इसमें इज्जत किसकी बना है? थारी तो बणदी होगी। ये बात है ना, माँ बाप जिंदा हो ना, वे सोचा करे, भाभी है, उसके हिसाब तै घर चाले है। अगली क्यों खर्चा करने देगी, वो भी इतना बड्डा। फिर तेरे भाई की तू किमे लागदी कोनी? अरे ब्याह में दिया भी के था, आवे किमे दिया होड़ा याद है? देख, इसमें बुरा मानने की बात ना है, उनका जितना हाथ का उतर उन्हें जी करया दे दिया। अरे ईब की बात, तो वह चाहे के बेरा गाड़ी कढ़वा भी दे, पर मेरे पे कही कोन जावे। क्यों कोन कही जा? कहनी तो तन्ने पड़ेगी। आई बात समझ में? मतलब तम ये नहीं, ये बात दहेज की मांग करोगे? दहेज की मांग की बात कोनी यार, तन्ने भी दिखण लाग जा कितनी सौ टेंशन है मेरे। तो टेंशन अपनी अपने तै लूंगी, अपनी कमाई तै होंगी। आज वे गाड़ी कढ़वा देंगे, तड़के के चाहिएगा, वो कित तै ल्यावांगे? तो मैं कौन सा ऐसा भीख मंगा हूँ, रोज रोज किमे किमे मांगूंगा उन पे? भैया थोड़ी आंट लाग रही है, रिश्तेदार तो रिश्तेदार ने समझाया करे। सही है, बहुत बढ़िया। क्यों तो हाथ उधारे ना मांगते, ठीक सै। तम या कहना चाह रहे हो कि ब्याह में जो चीज ना दी, वही इब दो। हाँ, तो फिर दे देंगे तो सही कहूँ मैं, इसमें किमे दिक्कत वाली बात कोनी। मेरी इज्जत घटेगी उस घर में। इज्जत घटे कोनी, इज्जत बनेगी। सही। हाँ, धरती हम हाथ अगले नु सोचेंगे, आड़ा मांगना। हाँ, तो ठीक है रे, हमारे तो कोनी कमाई, 25,000 रुपये कमाऊं, घर का खर्चा मुश्किल चाल रहा, के के करूं? तो क्यों मजबूर करे मन्ने? मजबूर करण की बात कोनी, तेरे तै बताण लाग रहा हूँ मैं, तेरे तै बूझदा कोनी। घर ने चली जाइए यार, अपने भाई तै कह दिए। और भी किमे मंगाना है के? और दे, फिर वाए बात करे। तू समझदी क्यां तै कोनी, तू बात समझने की कोशिश करना है। आज साधन लेवे है, तड़के पैसे लेगा, परसों टूम बनवाओगा, कितनी बै जाऊंगी मैं घरां? दे, फिर वाए बात आगी ना। मैं ये भी कहूँ, अपना रिश्ता खराब मत ना करे। रिश्ते खराब की बात कोनी इसमें, समझण की बात सै, समझ तो। तम भी तो मन्ने समझो। समझ रहा क्या, तेरे तै कह दी ना मन्ने, जितनी कही उतनी ही करे। ठीक। छोड़ आऊंगा अड्डा पे, चली जाइए बस में बैठ के ने। आप चली जाएंगे। हाँ, चली जाइए। हाँ, चली चली नहीं, कह भी दिए उड़ै जाके ने। कह दूंगी तो सुनेगी मन्ने। दिमाग खराब करिए रखे 24 घंटे, आपकी कानून झाड़ेगी। या कितने बुत में घेर दी इनके। किस मुँह तै मांगूँ इब मैं जाके, के कहूँ? अक भई अगले नू चाहवैं हैं अक तम साधन कढ़वा के द्यो। अरे तो हमने बैठना है चार पहिए आली गाड़ी में, तो खुद की कमाई तै लिकड़ेगी वा तो। स्याणी पत्नी देवी जी। सेब, टाइम हो गया आपका उठने का। सोण दे मन्ने। मैं तो इतने प्यार तै काट के ले आया हूँ सेब, खा ले ना। न्यू बता, गलत तै धो दिए? ले बोल, आज तक कदे इसा होया है? तू उठी अर लत्ते नहीं सूखे पाए हों बिलंगनी पे। मैं खाली आजकल तू कामचोर घणा हो रहा है, ना धोए हों। पागल है के? कामचोरी तो मेरे खून में ही कोनी। रहण दे, बेरा है मन्ने, किसी कामचोरी कोन्या तेरे खून में। मन्ने आड़े आए पाछे सब क्यां सिखाया है, ना तन्ने ना आवै था पतीला भी ठाणा। फिर के बात होगी? सिखाया है तो काम भी तो तेरे आवे है। अरे देख, सवेरे उठे है, इतना नाश्ता तैयार पावे ना तन्ने। सिखाया तो मन्ने सब बढ़िया था, तन्ने सीखणा भी कोनी आया। देखिए, नू काट्या करें के? ना तो इनमें नमक गेर के ल्या रहा। अरे ये बीज नुक के नू, थोड़ा सूर तै काम करया कर, नू काम कोन्या चाले। तो स्याणी, ये बीज भी तो मैं तुल के आ रहे हैं, ये गुण भी तो मन्ने तेरे पे तो सीखे हैं। हाँ, बस, बस, आच्छे गुण ना सीखे तू मेरे तै, ये गुण भतेरे आ जा तेरे में। अरे एक काम करिए, तन्ने कपड़े तो धो दिए, जो मेरे दो सूट हैं ना नए आले, उनका प्रेस करके चल्या जाइए। प्रेस में तो टाइम लगेगा, देख मैं ऑफिस में लेट होने लाग रहा हूँ। ठीक सै फिर, रोटी तो पहुँचिए, रोटी खाए बिना कोन भावै मन्ने दिन। ठीक सै, सेब खा लूँगी मैं। क्यां तै, घणी जाड़ बळै है? ठीक सै, रोटी पोऊँ मैं। सेब खा लूँ के? कालजा खाली रहे मेरे नाम का तो। बता, इब तो उठी हूँ मैं थकी हारी। आए, जावै थी तो पहले बता देंदी, मैं तेरे भाई ने राख लेती घरां, वो गया ड्यूटी पे। मन्ने नू सोची भाभी, क्यों दुखी करे, बस तो चाले है, आगी अपने। ए बॉली, अड्डे पे तो तेरा भाई ले आता तने, खामखा दुखी होती आई है। अरे इसी के बात होगी जो चाणचक आणा पड़या तने, पहला तो सोचे कोन राखी थी आण की। भाभी, वो थारे नणदोई है ना? हाँ, ठीक सै? हाँ, वो तो सारे ठीक सै। वो ऑफिस में जावैं हैं, तमने बेरा है, सैलरी भी कम है उनकी। आण जाण में घणी दिक्कत हो है, आधी बार लेट होए रहे। और जे न्यू रहे ना, तो उनकी नौकरी छूट जाएगी। तो वे मेरे ते बोले, अक जाके तेरे भाई ते कह दे, कोई साधन निकलवा दे तो आण जाण में सहूलियत मिल जाएगी। तो ज्यां तै आई थी, मैं कहा, इसी बात फोन पर थोड़ी होया करे, बात किमें है, बताऊंगी किमें, अर फोन पर अगला समझे किमें। मैं कहा, तो फिर आए, तो भाई कित तै लिकड़वा देगा? अर चल छोड़ इन बातां ने, या बात तो फिर तू तेरे भाई तै ही करिए। मैं तो थारे बाहण भाइयां के बीच में के बोलूं, बोलूंगी तो फिर भूंडी लागूंगी। पर तन्ने भी न्यू देखना चाहिए, तेरे भाई का भी इतना जुगाड़ कोन्या। भाभी, ये बात तो मन्ने बेरा है, पर सासरा के चीज हो, तमने दाऊं बेरा है। चलो, आड़े तो मेरे माँ बाप कोन्या, पर उड़े सासू, सुसरा, धणी, सबकी मान कर रहनी पड़े। माँ बाप तो कोन्या, पर के मैं तन्ने कदे कोई चीज तै घाट राखूं हूँ? बता दे, कोई चीज नाटती हूँ, किसी चीज की मनाही हो तन्ने? ना भाभी, इसी तो कोई बात ना हुई कदी। तेरा भाई भी तो नौकरी ए करे है जीजी, जुकर तेरा धणी नौकरी करे है। बता, मैं के मेरे घरां नू जाके बैठ जाऊं, अक मेरा धणी नू मांगे है मेरे तै। भाभी, बैठण तो मैं भी ना आई, पर अगले ने जोर जबरदस्ती करी है। और ऊपर तै छोटी छोटी बातां मन्ने नू कह दे हैं, के दिया था तेरे ब्याह के टेम, के दिया था तेरे ब्याह के टेम। शालू, यो तो अपने ऊपर होया करे ना। कहण में तो तेरा भाई भी मेरे तै छो में कई बै कह दे है, अक जा अपने घर तै नू लिया, पर मैं तो जाके ना बैठती अपने घरां। वाए बात सै, अपना धणी अपने आप तै समझाया जावैगा। जै तू उसने प्यार तै समझाओगी ना, तो वो मान जागा। जै लुगाई ए की नहीं मानेगा, तो और किसकी मानेगा? भाभी, जिस घर में सासू सुसरे होवे है ना, उड़े लुगाई की ना चालती पाया करे। अर मेरी क्यों सुनेगा? अगला अपने अपने माँ बाप की सुने है। मेरे ते तो हुक्म चलावे है, अक जा कह दी ने, यो काम करना है। मेरे ते तो सीधी उस घर में या बात कही जा है, अक तेरे ते पूछते कोन्या, तेरे ते बता रहे हैं कि यो काम करना है। फिर मैं के जवाब दूँ? फिर मन्ने तो अपना भाई ए दिखे ने, जब आप जिंदा हुंदा तो उसका छाती में टक्कर मारती आके, और मैं कित जा भाभी? सही कहे शालू, तन्ने तो तेरा भाई ए दिखेगा, फिर तन्ने नू मतलब थोड़ी ना है, वो दुख पाओगा कि ना। चल छोड़ इन बातां ने, मैं तेरे खातर चाय बना दूँ आराम तै बैठ के पी ले, अर आराम कर लिए। तेरा भाई सांझ नै आवैगा, जब कर लिए बात। ठीक सै? ठीक। बैठ तू, मैं चाय बणा ल्याऊं। उरै आ जा, दिखदी कोनी के मैं बैठी? के हो गया? तेरी बाहण आ रही है। सही में? खड़ा है, ले मैं मिल के आऊं पहले। बैठ जा, धरया जा, घणे अरमान ना जगावै। बैठ जा, मिलण फेटण कोनी आ रही तेरे तै वा। के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। गाड़ी की डिमांड धर कै आई है, दे दे। फिर के बात होगी? इतनी तो सेविंग्स है, और ब्याह में तो देखी मैं देण कोनी पाए थे। खबरदार है, चुप हो जाइए आड़ै की आड़ै। उसके बाप का राज कोनी चालता, और उसने कोनी कर रखी है सेविंग, मन्नै करवा रखी है। अपणे खातर जोड़ूं, अपणे जवाकां खातर जोड़ूं, उस खातर कोनी जोड़दी। उसका घर उसतै चालेगा, म्हारे तै कोनी चालै। इब इस बात पे मन्नै कोई भी बहस नहीं चाहिए, शाणा। मोटरसाइकिल तो उसका घर भर दे ना तू। एक काम कर, मन्नै तलाक दे दे और सारा अपनी बाहण कै धकेल दे। यो घर भी उहे के नाम करवा दे। मेरी के जरूरत है घर में? यार, तू किसी पागल बात करे है? ठीक सै, तू नाराज ना होवे, गुस्सा ना ठाया कर। गुस्सा ठाण ना ठाण की तो बात ए कोन्या, बोले मिनट में, हाँ, हाँ, इतनी तो सेविंग है, दे देंगे। क्यां तै? खान खुद री खाला जी का घर सै यो, अक हराम की कमाई सै? कोई बात ना, उसका भी नू है हिस्सा तो सही, तड़कै नै मांग के खड़ी होगी, फिर ये छोटी छोटी जै डिमांड पूरी कर मैं दोबारा नू कहण लाग रही हूँ, एक बार और जो तेरे जुबान में तै ये बात लिकड़ गई ना, चाहे तो तू है नहीं इस घर में, चाहे मैं है नहीं इस घर में, बाहर मारूंगी बगा के नै। ठीक, नाट जाऊंगा तो। साफ सुथरे शब्दां में उसनै समझा दिए, न्यू कह, बेबे म्हारा कोन्या, म्हारा हो रहा घाटा, बात खत्म। और इस बारे में मैं कुछ नहीं कहूंगी अब। कदे नू सोचै मैं भुंडी बणूंगी। आई ना मुंह ठा के नै, हमनै न्यू चाहिए है भाभी, नांगे बूचे जणू है ही कोन्या किमे उनकै। आई तो मैं भी थी इस घर में, मैं तो किमे कोन लेके आई। कड़ै जा रही है, नाट जाऊं, चली जाएगी टाइम रहते। ताऊ और कै जा रही है, पीट कै आवैगी म्हारी चुगली, और के करेगी वा? ठीक। किमे काम रह रहा है के, कर लिया थोड़ा बहुत है? रह क्यों ना रह, रह तो सारे रह है। बता, मेरे तो काम हुआ है, सिर दुखै था मेरा, बासण पड़े वा मांज ले तेरी भाण के आण तै पहला, ना फेर आके चमोले सुणावैगी वा तन्नै। सालू। राम राम भाई। राम राम। आए, तू मेरे ते बता नहीं दे रे, अक मैं आऊँ, आज हाफ डे ले लूँ। और तेरे लिए भाभी भी जमा भोली सै, फोन करके नू भी कोनी बताई अक सालू आ रही है, बखत तो नहीं आ जाऊँ मैं। फोन मेरे के धोरै है कोनी भाई, फिर मन्नै नू सोची क्यों काम खुंडी, सांझ आड़ै नै आवैगा। और काम खुंडण नै बता के, मेरे रुपये कटे थे, कह दूँ घर नै काम सै, आ जाऊंगा। कोई बात कोनी भाई, और बता, काम कुम तो ठीक चल रहा है ना? एक काम का तो तन्नै बेरा ए सै, सवेरे 8 बजे जाणा और शाम नै 6 बजे आणा। बता के हमनै हळ में जोड़ै सै? भाई, मैं एक काम आई थी। ए, तू काम मान छोड़, काम तो होंदे रहेंगे। तू नू बता, घर परिवार में सारे ठीक सैं ना? हाँ, सारे बढ़िया। फिर उदास सा मुंह क्यों कर रही है तू? अरे, उदास तो किते ना थी। आज चाची बालां धोरै गई थी, उन तू जाणै है। आच्छी भुंडी सारी गाम की खबर दे दी उन मेरे ती। ले, तू भी सांझ नै जाया कर उसके धोरै, आंदी चली जा है। मैं नू कहूँ थी रै, कोई गाड़ी कढवाण की कह रहे हैं, न्यू बोले ब्याह में कोन्या दी, ज्यां तै भाई चाणचक आणा पड़्या मन्नै तो, ना तो उड़ै सारा काम पड़्या था। आए बेबे, गाड़ी आली तो के बात कर दी, जब तेरे भाई का ब्याह था तो के नाट्या है कदे? तन्नै बेरा है, ब्याह में क्यों ना देण पाया मैं, माँ बाबू तो सैं कोनी, इब तन्नै बेरा है, प्राइवेट नौकरी में कितना कमा लूंगा। और रही इब की बात, इतनी तो इब सेविंग मन्नै कर भी ना राखी है, तड़कै नू है जो छोटी मोटी जोड़ राखी है, बालक चीलक भी होणे हैं, तन्नै सारा बेरा है बेबे। मन्नै तो सारा बेरा भाई, पर अगला के मन में ये चीज आ रही है, अक उस टाइम नहीं दिया तो इब द्यो कम तै कम। मैं तो नाटूं थी आण तै, अगले मान्ने कोन्या। ए तो उननै समझा नै, अक कमाई पार पड़ेगी, महंगाई पार ना पड़े। अर मेरी लाडो, तू छोटी छोटी बातां पै ना नू घर नै आके ना बैठा कर। ना रे भाई, मैं कड़ै घर नै आके बैठ के राजी थी। उननै कही अर मन्नै नू सोची, भाई तै मिले कई दिन होगे, भाई भाभी तै मिल आऊंगी। अर जब भाई तमनै नू लाग्या है, तो इब 8 आली ट्रेन में बैठा दियो, मैं चली जाऊंगी। अरे बावली, तन्नै कद बुद्धि आवैगी? तू पीहर में आ रही है, भाई भाभी तै मिलण आ रही है, 8 आली में क्यों जावै है तू? 8 दिन पाछै जाइए, रुकी बताड़े। ना भाई, सारा काम छोड़ के आयो, घणी करेगा तो आज आज रुक सकूँ हूँ। 8 दिन तो कड़ै फुर्सत है रै काम का टाइम। कोई ना, आज आज तो रुक। और बाकी बेबे देख, तू बुरा ना मानिए, मेरा मन तो बहुत करे है अक साधन कढ़वा दूं, नू है ब्याह में भी कोनी देण पाया, यूं सून सा उतर जा है, लेकिन फिर मैं के करूं, मजबूर हूँ। भाई, बुरा मानण आली कौन सी बात है? होए में साझा होया करे। इब जब ना आए हैं तेरे हाथ में किमे, तो तू भी के कर लेगा रे? और तेरे बरगी बाहण तो ना सब ने दे। देख, तू कितनी समझे है, परिवार ने तो परिवार ही समझा करे। इब तू मान ले जिद्दी कर ले, मान ले मैं लियाऊं, कर्जा ही होगा तेरे भाई के। ना ना रे, क्यों कर्जा हो, क्यों जिद्दी करूं मैं भाई? ठीक सै, अगले ने कही मैं आगी, अगले ने कह दूंगी भाई, अपना कमाओ और लियो, कोन्या म्हारा तो ब्योंत। बहुत स्याणी बेबे मेरी। रोटी घलवा ले नू। हाँ, चल। भूख लाग रही सै। चल, वो आदे ऊपर चढ़ रही, चल मैं घाल के ल्याऊं, दोनों खावांगे, आजा। अच्छा, चल। ब्याह पाछे देख कितना मजबूर हो गया यो भी। दिखावे किम्मे सै, मन में किम्मे बात सै। इसकी भी के गलती है, घर बसाणा है। म्हारी तो दोनों ही बाहण भाइयां की किस्मत इसी लिकड़ी। ये कुत्ते भी जिद्दे बढ़ जा, बता सारी रेत खिंडा दी। आए मनीषा, कै घंटे तक लागी रहेगी आड़े तू? माँ, या इकट्ठी करी थी, फिर कुत्ते बड़ गए, देखियो, पंजा गेल सारी खिंडा दी। फिर ये कुत्ते तो सब दिन बड़ेंगे, इसका मतलब तू और काम करे कोनी, एक काम ने टलक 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 लागी रहेगी। माँ, जिसा मेरे पे काम बने है, उसा तो मैं करी जाऊँ हूँ। नू तो कोनी के सब दिन ठाली बैठी रहूँ हूँ। ये ठाली कोनी बैठती, पर काम भी ना करती। सवेरे बखत तो उठ्या कर, बखत तो उठे तो किमे काम दबे भी, उठे तू 9-9, 10-10 बजे। आज ये तो वारी उठी हूँ माँ, और रात ने पेट में दर्द हो गया था, इस मारे रात ने नींद कोनी आई, तड़के जाग कोनी आई। मन्ने नू बता दे, जिस दिन तू इस घर में आई सै, कद तेरा दर्द कोनी होया बेबे? और जब तू उठे है ना, उस टाइम तो दुनिया की बहू काम करके उल्टी सो जावे सै। क्यां तै दंगा लड़ लाग रही सै तू? के दंगा लड़ लाग रही सूं? सारे घर का काम पड़्या सै, को ढाणा होवेगा। बेटी, तू एक काम कर, जा भीतर, जा भीतर का देख ले, छोड़ दे झाड़ू नै आड़े, छोड़ दे। आप इसने घणे सिर पर ना बिठाओ। फालतू बकवास करने की जरूरत नहीं सै, तेरी कितनी दूर ती आवाज जाती, तने बेरा है? फिर जिसी आवाज होगी उसी तो जावेगी। बकवास ना करे, इस बहू ने कितने एक दिन हुए हैं ना आई ने, इब तू इसने के रजनीकांत बनाना चाहो सै के? सीख जाएगी सारे काम। न्यू कह्या करे, बेटी ने ले जामदे और बहू ने ले आमते, पर ना, आप के बोलण दोगे? फालतू ज्ञान देने की जरूरत नहीं है, नहीं तो एक मारूंगा रैपटा, जाड़ बाजेंगी तेरी। तो शाणा काम में की तो कहूँ हूँ, इब एक बात बताओ, उसने बिठा कर रखूंगी तो कद काम सीखेगी वा? ये तू कोना बोलती, ये वे सारी गाल की लपना बोले हैं, जो तेरे काना में ज्ञान की पुड़िया टपका टपका के जा है। आगे सारा छो तू इस बहू के ऊपर तारण लाग रही है, शर्म कोना आती तने? ठीक सै शाणा, आप जिस तरिया कहो। जिस तरिया कहो। बात बताऊं, काम तो करना ही पड़ेगा इसने। तो क्यों ना करती तू? तू भी तो करने के मैं खा खा के होगी इसी ठेका सी, नाज का गोदाम किते की तू, दो काम तू भी कर ले तो तेरी देह पाधरी हो जा। सारी हाण काम में लागी रहूं, एक आधी बार आराम करूं ने, उससे भी सुना दो आप मन्ने। सारी बार मन्ने कह तो बैठी दिख्या रह के सोती दिख्या, सूती सूती जागी एक दिन तू देखिए तू, तने न्यू घुमा घुमा देखा था बेलन ही, तेरे में सांस पावे ना मांस पावे, ना काम कर लिया करे कदा। ठीक सै, भीतर आ जाओ, रोटी घाल दूं आपका। ये भी तो मंदी मंदी बोला है, जणु इसते सुधी कोई नहीं धरती के तख्ते के ऊपर। स्याणी, के बात, रोवे क्यों है? रोऊं ना तो और के करूं? के हो गया? किसने की कही है? थारी माँ आंदे घुलण लाग गई। मेरी तो कोई गलती भी ना थी, मैं चुपचाप काम में लाग रही थी, फिर भी आंदे सुनान लाग गई। वो तो बाबू बीच के पड़ गया, नहीं तो बलक ना सुधारे देर मेरे। पागल है तू, नू कर मार देगी। ठीक सै कह दे इतना वा, सिखाया में आ जा किसे की। या तो कोई बात ना होया करे कि बाहर कोई किमे कह दे, घर ना आके मेरे गेल घुलण लाग जा। देख स्याणी, तेरा माँ का सुभाव का बेरा किसा है, कड़वा सुभाव की है, और बाहर का जो भी वाता हुआ ना, उसे ने पकड़ लेगी, घर के ना मानना है। या तो कोई बात ना होया करे ना कि 24 घंटे कड़ा रखी जा। आदमी 24 घंटे में 2 मिनट तो बात करे सुख की, हैं, शांति तो बैठे मेरे धोरे बूझे, बहू तू ठीक सै के? पर नहीं, मैं तो कै साल हो गए ब्याह ने, कदे भी प्यार तै बोलती देखी ना मेरे ते तो। कोई बात ना, मैं समझाऊंगा माँ ने, कोनी करा आगे तो कोनी कहवा तेरे ते कुछ भी, ठीक है? अरे ते मैं कोनी कहंदा तने किमे, मैं तेरे गैल हूँ। थामी तो किमे कहंदे ना, पर थारी कसर थारी माँ पूरी कर दे है। माँ का तो के बताऊँ, कहूँ आ जाण दे, जा रही है बाहर नहीं पर तो। ठीक सै, थम कह दियो माँ ने। ठीक सै, अरे वो रो ना, खुश हो जा, काम कर ले आराम से, हैं? ठीक है, मैं चाय बना के ल्याऊँ थारे खातर। चाय बना ला। के हो रहा माँ का भाई, बेरा कोनी। क्यों दुखी कर रहा है बेचारी ने? ले, बैठ ले फॉर्च्यूनर में। आगी। क्या हो गया? कड़े चली जा है, उरा आ। बैग ठाऊं। क्या ठावा है? ये बैग ने ठा। और उल्टी जा तेरे भाई धोरै। बात के होगी? इस तै बूझ के करण भेजी थी? साधन खातर भेजी थी, ल्याई कोनी के? हाँ, हेलीपैड बनवा ले छत पर, हेलीकॉप्टर तारेगी या तो। के है? के करण गई थी? तन्ने पूछूं मैं? तो माँ, अगले का कोनी ब्योंत, नाट गए। मैं तो पहले नाटी थी, मत भेजे मन्ने, कोनी उनका ब्योंत। नंगे खानदान की, हैं? तू आगी मुंह ठाके, और तू बताए देती, उड़ै रुकी करण थी? के कर रुकी थी उड़ै? भाई, 6:30 बजे आया था ऑफिस तै, वार होगी, तो रात रात रुकी तो क्या हो गया? पिए ऑफिस में के डले ढोवे है, हैं? ऑफिस में तो कमाता होगा कि मैं तेरे ती दे नहीं दे है। गाड़ी तो लेनी थी, बाइक दिवा देती। नुए आ जाए के माँ साधन, किसी बात करे? और नुए ना, उनका खर्चा के सै? कितने कमा, तन्ने बेरा है? अरे के खर्चा था, हम खरीद दियो ना। ओ, दे बता माँ, इस तै अपना किमे खर्चा है कोनी? जबान लड़ावा मारता है, हैं? एक तो काम नहीं करे हमारा, हैं? ऊपर तो म्हारे सर पर चढ़ रही है तू, तेरे घेटी में गूठा दे दूंगी, फालतू बोली है तो। ये पीछे न्यारी खिंचाओ है। तो मैं क्या करूं? तुम तो इसी बात करो, जब मैं खुद नाटी हूँ अगला ने। तू नाटी, तू हाँ तो भरवा सकै थी, तू नटवाने गई होगी। सारी रात रात रुकी है उड़ै, तन्ने भर दिए होंगे। अब भाई दियो मन्ना, वे तो इसे सैं। हाँ, उनकै आंट लाग रही सै, उनकै अड़ी पड़ रही सै, दे ना दियो तम। जै इसी सोच होती तो मैं जांदी कोना। मेरी कितनी हलीमी हुई उड़ै, तमने बेरा। हाँ, तेरी के हलीमी हुई है? अरे म्हारी तू आई उस दिन तो होण लाग रही, ओटली होगी इस घर में, बता देती, मेरे छोरे ने और कित ब्याह दूं है, जड़ै रुपये मिल रहे हैं। हाँ, तो फिर कमी के है माँ, थारी सेवा ना करती हूँ। सेवा? तू म्हारी सेवा करे है, जोत बत्ती कर गया, आरती तारे तू म्हारी, करे के है तू? काम धंधा मैं फूकूं, तू करे के है, नू बता दे। खाने टाइम पे टीकड़े को देती ना तू हमने। अड़ा हम नू राजी हो रहे, हम खाली रात रात रुक के आई सै उड़ै, किमे न किमे समाधान करया होगा, आगी मुंह उठाए के नुए खाली हाथ। मैंने तो दाम कह के छिक ली मैं, अगला ना दी तो ना दी, ठीक सै, मैं कुछ ना कर सकती। कहण का तरीका होया करे, ठीक है, सुथरी ढाल का वरना तो दाऊ दे भी दे रे। तो मांगण का तरीका तम नहीं है, मन्ने तो कोनी। जबान दे, किसकी कितनी चाल। ये बल्ली मार, शर्म मर जाएगी यार। चाल है। छुट्टा पांडा। तरीका, म्हारा तरीका, हैं? वे तरीके तू इतने साल हो रहे, इतने गढ़ते ना, तेरे वो तरीका तो सीख लेती कम से कम तू। तरीका तो ही ढाल करे, तो भीख मांगे, हाँ, मांगदे हांडां, कटोरा ठा रे, हाँ। तू के करण गड्डी थी आड़ै? उड़ै रुकी थी तो के माता आए ट्रेन ले आवे? पर तन्ने ना, तू ऐसे कहा कही है कि भाई किमे मत दिए उनती। अच्छे दाऊ दे दे रे माँ, बताऊं, ठीक है, अगला का दाऊ सुथरा ब्योंत सै, पर या सै न। तू फूक। देख। कड़ै चली जा है। ये बैग ने ठार लिकड़ ले आड़े तै। इसी बन्नो की मन्ने जरूरत कोनी। इन्हें मैं घर तै काढूंगी, डट जा तू। इन्हें मैं देखूं माँ पहली। ये बैग ने कौन ठा के ले जाएगा? ये बैग ने इससे क्या होंगे? मैं ना लेकर जाऊं यो। आ गए आप? हाँ। लो। फोन फान भी ना करया, मैं पानी लाऊं, एक रुक जाओ। फोन के करना था? आ गया बाबू? हाँ, आ गया भाई। किसी रही यात्रा थारी? लो। गाँव बढ़िया रही भाई, सारे अच्छे दर्शन हो गए सुथरी ढाल। बढ़िया, जब दर्शन करण जा रहे थे, चाय बना ल्याऊं मैं आप ती। के बात बहू, कित गई थी? वा तो आड़ै आराम करण लाग रही सै भीतर, उकी तबीयत सी खराब हो रही थी। के बात होगी? तबीयत का बेरा पटा बाबू, मौसम इसा पलटी होया है, होगी बीमार। भाई, मौसम का तो मन्ने बेरा है, बदली हो सै, और बीमारी भी लाग जाए, हो भी जा माणस बीमार। फिर तो दवाई दुई दिवाई है ना, किते दिखा के ल्याया ना डॉक्टर तै? हाँ, हाँ, दवाई दिवा दी। और हम पागल थोड़ा ना, उन्हें दवाई ना दिवावांगे। किसी बात करो हो आप भी। हाँ, तो जिद्दे कहूँ, ये उसने आराम कर लेने दियो, काम तो कर लिए इतने। बेचारी बिन माँ बाप की सै, उसने नू महसूस नहीं होना चाहिए कि तेरे माँ बाप कोनी है। काम तो सारा मैं ही करूँ हूँ, इस तै पूछियो, मैंने कह रखी ना आराम कर ले तू 2-3 दिन। और के, उस तो कमजोरी बताई थी डॉक्टर ने, माँ ने तो कही भी थी, वो फल फ्रूट लिया, वो तो सेब साब लेके धर रखे नू तो माँ ने। जूस जास की भी कही थी, जूस जास बना के प्या दे मौसमी का। हाँ, तो एक डॉक्टर पै आराम ना हो तो दूसरे को दिखा ले, को बढ़िया हक ले जाए। फिर उसने नू कही थी डॉक्टर ने, 2-3 दिन तो ले ले हो भाई। दवाई आराम आराम तै काम करें बाबू, एकदम तो नू तो सै कोनी हो जाई ठीक है। वो वे नू थोड़ा ना, वो हैवी डोज, वो इंजेक्शन लगवा के ना, फिर तो वो सोती रहोगी। थोड़ा ठीक ठाक भी रहना जरूरी होया करे। हाँ, तो चल ठीक सै भाई, उसकी खुराक खुरूक कर, उसका ध्यान रखियो अच्छी तरह, ठीक सै। तू तो इसी बात कर रहा है, जब तो हम ध्यान ना कोनी रखते, तू ना था आड़ै तो उसका ध्यान कोनी रखते के? तू मेरे तो चिंता रह सै ना। अच्छा, हम पागल, हमारा कोई चिंता कोना किसे की भी। विश्वास कोना बाबू ने। हाँ। और तो फिर कह दी, के जुल्म कर दिया? ना, जुल्म के करया बाबू? फिर बोलने ना देंदे। ठीक सै, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ आप ती। शालू, ए शालू, कितनी बार रुक्के मार दिया नी, पर बेबे, सुणी कोनी मन्ने। और तू क्यों करे एकदम चाणचक दे? ये तेरे चोट क्यां की लगी? ए, पड़ गई थी मैं। शालू, पड़न तै और इतनी चोट? ना, बात तो किमे और है। बता मन्ने के बात सै? ना मनीषा, इसी कोई भी बात ना है। तू अपनी बता, किमे काम था के? काम तो जीजे, घी लेण खातर आई थी मैं, फेर ताई मिल गई। ताई बोली, ला मन्ने दे दे, मैं घाल ल्यूँ। मन्ने बूझी शालू कड़ै है, बोली उसकी तो आसंग कोनी। ले मखा मिल के आ जाऊँ, के बात होगी? पर मन्ने के बेरा इतनी चोट लाग रही तेरे। ए बस बेबे, के करया जाए मनीषा, तेरे तै के बात लुक रही है, तू तो जाणै ही है इनने। साचली बात तो इब आई है ना, झूठ क्यां तै बोलै है फेर तू? किसने बताऊं फेर मैं, हैं? माँ बेट्यां का जी करे वो करे ये तो। कित तै साधन ल्या दूं, किसकी रेल चला दूं मैं आड़ै? अर मेरे के माँ बाप बैठे हैं बेबे उस घर में, भाभी का राज है। जी करेगा तो अगली बुलावेगी, ना जी करे तो के बेरा घर भीतर ना बड़न दे। तो या बात तो इन्हें समझनी चाहिए ना। समझ ली रे, मेरा मुंह देख के तन्ने बेरा नहीं पाट रहा? तो मारण तै के इन्हें गाड़ी मिल जाएगी? सुकून तो मिल जाए ना आदमी ने, छो तारण का जरिया चाहिए। और लुगाई टक्कर कोनी मारै फेर वे। लुगाई तै बड्डा आदमी धोरै और कोई जरिया ना होंदा। तू मेरी मान ना, इनकी पुलिस कंप्लेंट कर दे। आप दिन में तारे दिख जाएंगे इनने, फेर चला लेंगे गाड़ी। किसकी इज्जत खराब होगी और किसका घर खराब होगा? तू कड़े जांगी? कौन सा हाल है बेबे पुलिस में जाए पाछे? तू तेरे कान तो देख ले, नू को दिन जीवेगी, मार देंगे तन्ने ये। कुछ ना बेबे, 20 साल पाछे तो कुरड़ी के भी बावड़्या करें, मेरे भी बावड़ जाएंगे। तन्ने कै साल हो गए नू सबर करती आणी, आया किमे सुख? ये छोड़ ना मनीषा, तू आप, तू और दुखी कर दी मन्ने तो। चा बना ल्याऊं? किमे ना, तू ना इसका दवाई वगैरह लगा लिए, और जै ना ला के दे ना, तो बेरा भिजवा दिए, मैं ल्या दूंगी तन्ने ट्यूब। ना, ठीक सूं मैं बेबे, तन्ने पूछ ली, वो है बहुत। अरे घणी देर तो बैठेगी तो फेर नू सोचेगी, खामखा तेरे ती और कह देगी, म्हारै ना आया कर। चल ठीक सै, तू ध्यान राखिए अपना, है? ठीक सै। गर्मी इतनी पड़े इस टाइम भी। लोगां की आंख्यां की शर्म कतिए जा ली भाई। अरे पेड़ पौधां में पाणी देण लाग रहे। अरे दूसरे की बेटी अपने घर ना बहू बन के आवै है, वा भी बालक हो है, उन्हें मारो कूटो है, उसकी भी छां करनी पड़े है। बिराणा बालक सै, पेड़ पौधा की तरियां राखणा पड़े सै, पर ना, शर्म कतिए भाजगी लोगां की। तो कहण लाग रहा है यो, कोई माणस भी ना दिखता गली में। चाल इस तै पूछ ल्यूं के रमक सै, किस तै कहण लाग रहा है। आण दे ले इसने, इसके भी कानां के कीड़े झाड़ूं। हाँ भाई बनवारी, के बात होगी, किस तै के कहण लाग रहा? प्या बड़बड़ा लाए, कोई गली माणस भी ना दिखता। नरसिंह भाई, कोई बात ना, मैं तो उन बेशरम आदमियां का जिक्र कर रहा था, जो बिराणी बेटियां ने अपने घर में बहू बना के लियावैं सैं और फिर उन्हें पीटैं सैं, कूटैं सैं और उन तै नाजायज नाजायज डिमांड करैं सैं, उन बेशरम लोगां का जिक्र था यो। और तू इसा बेशरम आदमी कौन आ गया गाम में जो इतना जुल्म करण लाग रहा है? और फिर मेरे बारणे आगे आके तू क्यों बोलण लाग रहा है भाई? हाँ भाई, तेरे बारणे नहीं तो किसके बारणे आगे जाके जिक्र करूं? यो तेरा जिक्र सै, बेशरम आदमी तेरा। के बोलण लाग रहा, अपनी जबान संभाले। मेरे घर में सब किमे ठीक सै, मन्ने दूसरे के टुकड़े पड़न की आदत कोनी। अरे, अरे क्यों झूठ बोले सै? क्यों झूठ बोले? हमने बावला समझे के? सारी बातां ने जाणू सूं मैं, सारे गाम ने बेरा है तम। अरे के बेकदरी कर राखी है तमने बिराणी जाई की, बहू की। अरे बिना माँ बाप की है, उससे तम गाड़ी घोड़े मांगो सो। किसने गाड़ी घोड़े मांग लिए? कोई मतलब भी कोनी क्यां का। किस पे सुण्या है तू ये? अरे राण दे, झूठ बोले तो कुछ कोन्या होवे, सारा खेल खुल लिया सै इबे। अर तू मेरे आगे झूठ मत बोल भाई, तू पंचायती माणस है, गांव राम में मुकदमे सुलटांदा हांडे तू, लोगां के ढूंढा फैसले करांदा तू हांडण लाग रहा। अर तेरे घर के फैसले तेरे पे नहीं हो रहे, क्यां का मर्द माणस है फिर तू? अरे मेरे घर के फैसले तो मैं जिद करूं, जिद मेरे घर में किमे हो रहा हो, किमे होए ना रहा, तो क्यां का फैसला करूं? तन्ने ना बेरा भाई, कहते तू झूठ बोले है। अर नरसिंह सुण ले, जै तन्ने नहीं बेरा ना, अर तै भेद पाड़ इस बात का, अपने घर ने जाके बूझ, वो भाभी तै बूझिए, इन बालकां तै बूझिए। अरे वा बहू, और बिना माँ बाप की, उन्हें मारे है, पीटे है, कूटे है, बाहर ती उसकी आवाज आवे सै, उसके ची चिल्लाहट की। मैं तो जानबूझ के कोनी आया घर ने, मखा किसे दिन नरसिंह ने दूंगा उलाहणा। बाकी बनवारी, मन्ने इब तक नहीं बेरा था घर ने हो के रहा सै। क्यों तन्ने बेरा था, ये सारे जने गए थे उनके घर, बाहर ने चल्या गया था मैं भी हांडण। ना मेरा आगे तन्ने बेरा कोन्या, खड़ी मूतै सै वा। भाई। बारण की तो बात दूर रही यार। अरे मन्ने भी बेरा है इस बात का, लेकिन मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही थी अक नरसिंह क्यां तै आंख मूंदे बैठा है। नरसिंह ने बेरा सै भी अक नहीं बेरा सै। जा मन्ने जिक्र करया है, अपने घर में जाकर बूझिए इस बात ने, बेरा पाड़िए के बात सै। पीटे है रोज इसने, तेरे जाए पाछे चालू हो जा है, तेरे आने तै पहले ती पीटे सै इस बहू ने बेचारी ने। तो बनवारी, गंडा इसा बांध दूंगा, उनका समझ में ना होगी। तन्ने बेरा इस बात का मैं कितना कड़वा सूं। हाँ। और ये शुक्र करे तन्ने मेरे तै बता दी, ना गली में और कोई बतावा तो मेरा और जी दुख पावा। भाई, दुनिया न्यू कहती हांडे सै, ऊं तो यो सफेदपोश बण्या हांडे जा सै, लाके मूछां के मरोड़ी, जणू तो बेरा ना कितना बड़ा बादशाह, कितनी बड़ी सल्तनत का मालिक जाण लाग रहा है, लेकिन घर ढूंढ है, थूक रहे हैं तेरे ऊपर सारा गाम। राम भाई, संभाल ले, ना यो ढूंढ उजड़ जाएगा। कोई ना बनवारी, तन्ने बताई, तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई। मैं आज ए सुंघवा दूंगा सारे सौदे ने, या बात सै तो। हाँ, ठीक सै भाई। हाँ। देख लिए भाई, जुकर तेरे पे संभला बात। कित जा रही थी? आड़े पड़ोस में जा रही थी, के हो गया? तू आड़े क्यां ती हांडा सै? मैं तेरी बाट देखण लाग रहा था। मेरी बाट देखै? हाँ। के रोटी राटी ना खाई सै के? रोटी राटियां ने छोड़, मैं न्यू कहूँ था अपने प्लाट के सारू, प्लाट कोन्या, वो बिकाऊ सै, उसने ले ल्यां। छोटा मुंह और बड्डी बात। कड़ै है, कोई कन्नी ले रहा है, प्लाट खरीदेगा तू? मन्ने बेरा है अठन्नी कोन्या अपने धोरै भी। फिर सारे प्लाट लाग तो और कोई आके उठे फंसेगा बेमतलब ने, ठीक रहेगा वो? तू बेरा ना किसी को बात करण लाग जाए, जितनी गुदड़ी हो ना उतने पां पसारने चाहिए। जब म्हारा ब्योंत नहीं क्याहे चीज का, तम क्यों प्लाट के ना भाजो, कोई ले हो तो लेण दे, तू रहण दे। अरे ब्योंत अपना ए तो कोन्या, तेरे भाइयां का सै, फिर रिश्तेदारी के काम आओगी वा? मेरे भाइयां का? और? तू मेरे भाइयां धोरै रपिये लेके तू जब तो प्लाट खरीदेगा। मेरे भाई धोरै इतने रपिये ना है, रहण दे तू। ये सपने मन्ने ना देखा, ना मन्ने दिखावे। और तो दे देंगे उनके उल्टे, के बात होगी? कद दे देगा? जब हमने लेणा ए कोनी प्लाट, तो क्यां ती तन्ने देणे हैं, क्यां ती तन्ने रपिये लेणे हैं? क्यों? उनने मेरे सुसरे ने ब्याह में भी किमे ना दिया, अर जोटा मार देंगे तो उनके क्या हाड दुखे सै? ये बुढ़ापे में तन्ने दहेज देंगे। उनने अपनी छोरी पाल पोस कर तेरे हवाले कर दी, हैं, ये वो तेरा ढूंढ बसा दिया, ये तन्ने और रपिये भी देंगे वे। के कहे है? उनने छोरी दे दी, मेरा ढूंढ बसा दिया, मेरे बालक पाल दिए हैं, या कहंदी होगी तू? हाँ, तो तेरा शर्म नहीं आई? इसमें शर्म की क्या बात है? म्हारे घर इसमें शर्म बोले भी सै। के करण लाग रहा बाबू यो? बताओ के करण लाग रहा हूँ? तन्ने शर्म आ, कोड जवान छोरे बात ठाण लाग रहा। या भी तेरे घर की बहू सै ना? अच्छा, इब समझ में आई ना, इसने भर रखा है तू। मैं न्यू कहूँ चुप है। काट के दाब दूंगा तो सांस काढ़े तो। या भी किसी की बेटी है ना, या भी उनने पाल पोस के दे रखी है ना इस घर में। तो फिर हमने के कही है बाबू इसती किमे? अच्छा, थमने किमे ना कही, मोटरसाइकिल चाहिए, गाड़ी चाहिए थमने, गाड़ी बिना थारे पे चाल्या ए कोन्या जांदा। किसने कही है बाबू थारे ते ये बात है? हमने तो मांग्या ए कोनी किमे भी, पूछ लो इसते बेशक है। और के? अच्छा, थमने कोन्या मांग्या? साबत गली में थू थू हो रही है। अरे मैं तो घर तै बाहर न जाऊं और थम इसके हाड तोड़न लाग जाओ, इन्हें पीटन लाग जाओ, हैं? इसका मुंह का देख क्या हाल हो रहा है। मेरे तै किसे ने किमे ना कही गली में, अक किसे ने मेरे तै बताई हो अक तेरे घर ने चाल के रहा सै। मन्ने तो इब घर ने बड़्या ती इसका मुंह देख्या है ना, वा बहू के साथ या हरकत जी, मेरी खोपड़ी सटकी है। हाँ, हमने तो, तू चुप! हमने तो, अरे जी, तेरे पे पड़ी, तेरे भाइयां पे, लेन देन ने कुछ कोन्या, उसने आपकी भाण दे दी, या मेरे ढूंढ न बसा री है। इसका भाइयां ने भी तो भाण दे राखी है। अरे बेहूदी रांड, नू तो देखा बिन माँ बाप की बेटी सै या, इसने माँ बाप का प्यार दे तू, देख तेरी कितनी सेवा करे। और या फिर भी बेचारी पिटे गई, कुटे गई, थारी सेवा पाणी के लाग रही। और थमने इसे के घर का धन चाहिए। इब एक काम कर, अपना झोला ठा, और जो मैं कहूँ सूं ना, वो प्लाट के रपिये ल्या, और मेरे खातर भी गाड़ी ल्या। ना। ना तो गेट खुला है। किसी बात करो। और निकल ले, इतने वो चीज नहीं ले आओगी, इतने मेरे गेट के भीतर नहीं बड़ेगी। मान जाओ ना, मैं आपके पाँव पकड़ूं, मैं मेरे पायां में के गंगा बहवे सै? बाबू। मेरे घर के कितने रुपये देंगे? उन धोरै है को। अच्छा, तेरे घर के कितने देंगे? इसके घर के कितने देंगे? हमने कुछ ना चाहिए, हमने ना रुपये चाहिए, ना कार चाहिए, ना मोटरसाइकिल चाहिए, कुछ भी ना चाहिए। गेट खुला है, बाहर हो ले, लेके बड़ेगी इस घर ने। ए, कित जाऊंगी मैं इस बुढ़ापे में? बाबू, रहण द्यो नै इन्नै घरां भेजण नै। इन्नै तो जो करया वो करया, पर मन्नै बेरा है, जब एक छोरी पीहर में जाके अपणे सासरे खातर किमे मांगे है नै, तो वा कितनी शर्मिंदा होवे है। अर मैं ना चाहंदी अक माँ भी वही चीज देखे। इनके तो भाई भी जिंदा ना है, इस उम्र में इनके भतीजे इज्जत तै बुला ले हैं, वो ही बहुत है बाबू। तो इनने जो गलती करी ना, वा तम ना करो। देख लिया, इसने कह्या करें खानदानी टाबर, जो थमने इसके साथ इतना करया, अर या थारे कान्या भी इतनी लुभन लाग री, या मानै है तने असली माँ अपनी, अर तू इसने वाए बहू समझण लाग री है। इतने बेटी नहीं समझेगी ना, इतने तेरे दिमाग का फतूर लिकड़े भी कोन्या। इसने थोड़े दिन बेटी का प्यार दे के देख, देख तने ये सिर पर बैठा के रखेगी 24 घंटे। स्याणे, और शर्मिंदा मन्ने ना करे, आइंदा या गलती ना दोहराऊं, माफ कर दे मन्ने। मेरे तै गलती मतना मांग, इस अपनी बेटी तै मांग। जै तने माफ कर दे है, तो ये घर के दरवाजे खुले हैं, और दोबारा इस घर में अगर इसी हरकत होगी, तो मेरे तै बुरा मतना जाण दियो। शालू बेटी, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे तै। और आज के बाद तन्ने बहू नहीं, अपनी बेटी मानूंगी। मन्ने और कुछ ना चाहिए माँ तेरे तै। मैं भी नू चाहूँ, मेरी सासू मेरी माँ बनकर मन्ने वो लाड प्यार दे, जो शायद मेरे नसीब में पहले था ही ना। इब तन्ने वो ही मिलेगा।